हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। ओ हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हो हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संत मन कहे लगे, सच्चा अमृत कोन प्रदान होहे? शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया। अरे जहर ल पी के घलोक बाँच गे, एला समझो त काबर बाँचिस ओहा? हर हमेशा राम के नाम जाप करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दिन अउ रात राम के नाम जाप करत हे, उही सच्चा अमृत हे। एकर से जहर ल पी दिस, तभो शिव जी बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही बात ल वेद पुराण कथा भागवत में सब में बतात हे, लेकिन जियत ले हमर राम नाम नी कहन, अब मर जथे त लई छी ते एक जुआन दूसरा मन कथे, नी चेते ते ह राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। मरथे तब लई छी ते एक जुआन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्य का हरे? राम के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही ल जपही ते अमृत के प्रदान होही ओला। ये संदेश हे शंकर जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुनिया के कल्याण करे बर साधु मन सुएल नाम के पर्वत में बइठे हे, 88,000 ऋषि मुनि, हे नी? अब भगवान ल बलात हे, याचना करत रहे मन, यज्ञ करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान विशाल बरगद के रुख हे, अब बर के रुख के खाल्हे में साधु मन दुनिया के कल्याण करे बर यज्ञ करत रहे। यज्ञ, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। तो स्वाहा कथन ते काय? कोनो मंतर जंतर हे त कहीं आय कथे। स्वाहा अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा अउ दक्षिणा, अरनी अउ व्यास नारायण, ये पांचों के आय बिना कोई कथा हो, न कोई भागवत होय, न कोई यज्ञ हवन हो, ये पांचों झन के आय बिना। स्वाहा, स्वधा, दक्षिणा। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी, ब्रह्मा के बेटी हे। स्वधा, जतका सामग्री हे तेहा स्वधा के स्वरूप हे नी। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, आखिरी में पूजा होही तहन आखिरी में बांहा ल दक्षिणा दे लागथे। अउ दक्षिणा ल नी देबे नी, गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही। हे नी, हम दूसरा घर जाए रहते रे, दक्षिणा नहीं, कार बलाए हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव, ये तीनों के आय बिना काम पूरा नहीं होय। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। अउ हमन यज्ञ में आहुति डालथन ना, सांकला, वो सांकला ला ओकरे बर पकाथे भगवान बर। वो हमर हाथ के नी खाय भगवान, रात दिन मच्छर मारत हे तेकर हाथ के खाही। कई ठन पाप करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सांकला ला आहुति देबे, तेला स्वाहा मैया पकाथे, भगवान ओकरे हाथ के भोजन पात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका बनाथन खीर मीर नी, वो सब हमर बोजे बर हे, भोरहा मत रख देते। कइसे? अउ भगवाने बर बनाए हे त चल न तीन सुद्धा उलद दे उहाँ। त नहीं, अतकी मतकी ल डारही, अई परसादे तेल हमन नी खाबो या कथे। ते खाए बर मरत हस, ओकर मन नी रांधे ते। वो पाथे काला? वो आहुति ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही, रामा सिया रामा। भक्ति सहित आहुति दीन्ही, रामा सिया रामा। तो तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी। तुमन पाछू के मन कथो, अउ तुमन खाल्हे म उतरो तो ओमन ल नी दिखत हे। एदे लइका मन ल कथों, हाँ, तुमन बइठे रहन बाबा, तुमन लीम के ओधा म हो। हाँ, सब ल भजना हे। ओ काकर लइका हे, उतार ओला। ओ लइका ल देखहू त भजन ल सुनहू, हे ना? सब ल भजन करना हे जोरदार। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम। ये हाथ अइसे, चाहे गाँव के हो, चाहे आन गाँव के हो, भगवान सबके ददा। तहू मन ददा मन, एमन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओहू मन तो नाश्ता करे हे कहे। सब ल भजना हे दाई ददा हो। सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कति जही त गद लेव, खेदो पहिली। हाँ, ले बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुंदर संत महात्मा मन यज्ञ करत हे अउ दू झन पंडित ल कथे, "जाओ भगवान बर खीर बनाओ यज्ञ बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो खीर बनात रहा, सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश डाल दे, खीर ह डबकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। महर महर मम्हावे। महर महर मम्हावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा म खीर बनावे। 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 अमृत के समान खीर बनत हे। बर रुख के खाल्हे में, हे ना, खीर बनत हे। अब बर रुख में रहा एक ठन खोर्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब खोर्रा में का हे दादा? अरे काला भुजंग एक सांप रहे भैया। काला भुजंग एक सांप रहे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे भई। जहर मतवाला वो पागल हो गे रे भैया। जहर मतवाला वो पागल हो गे जी संतो। जहर मतवाला वो पागल हो गे जी संतो। खुर्रा में रहे सांप, अउ सांप ह जहर में पगला गे। ज्यादा ताकत होथे ना, त आदमी घलोक पगला जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्यादा धन हो गे, तहू आदमी पगला जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्यादा सुंदरता हो गे, वहू पगला जथे। अई, हमर ले कोन्होच नहीं हे दई। या कइसे? धन ज्यादा हो गे, तहू पागल हे। ज्यादा बल ज्यादा हो जथे, तहू पगला जथे। हाँ, अभी देखबे न देवारी बर, कई झन टेम्पा धर के दूसरा घर चल दे, निकल रे, का समझथस के? काबर बल ज्यादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सांप के जहर ज्यादा हो गे नहीं, त सांप पगला गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह पगला गे। हाँ, जगह दे देवगा, नहकन देवे माल। हाँ, जान दो। हाँ, ले उही कर चढ़ा देव भगवान में दे। का नाम? धरमपुरा से कलेंद्री माता। हाँ, अउ आपके सुकंतीन बाई अउ कलिंद्री माता कोर से धरमपुरा से मन द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी करत हे गा, धीरे धीरे ही। अब शुरू तो दाईच मन करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे मैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवे ना। हो जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे मैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर यज्ञ करत रहय त खोर्रा में रहय बड़े जान सांप। एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस। सांप रहय, अउ सांप ह जहर में पगला गे हे, अउ सांप में पगला गे, जहर में पगला गे सांप ना, त खांधी में पटके वो ह फोंय, फोंय, फन ला, अउ फन ला पटके त जहर ह टप, टप, टपकत कहाँ? वो खीर बनत तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाल्हे में भगवान बर खीर बनात हे, यज्ञ नारायण बर। अउ ऊपर खोर्रा म सांप ह जहर में पगला के खांधी ल पटके, वो ह फोंय, फोंय। अउ खांधी ल पटके त टप, टप जहर ह खीर में टपकत हे। एला देखत रहय कोन? अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखी। गिरगिट देखी। मन में भयऊ, जय हो। मन में भयऊ चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में भयऊ, मन में भयऊ चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में ओकर चिंता होगे, गिरगिट, गिरगिट, टेटकी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगल में रथे टेटकी ह, घर में रथे रूंधना मन में ते टेटका हे, वो रोंठ रथे। अउ टेटकी जंगल जाबे लकड़ी फाटा नी, अतकीच बर रही फक ले कला फूलो देथे। क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहे? सट ले उस कही, जंगल में जाबे तब पाबे। त स्वेल नाम के पर्वत हे, अउ साधु मन उहाँ जग करत हे, त उहाँ टेटका नी रही ददा, टेटकी गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जहर टपकत हे, सांप ह जहर ल टपकात खीर में, तेला टेटकी देख डारिस। अउ टेटकी देख के मन में ओकर, अउ चिंता होगे, हे भगवान, देख तो, ये दुनिया कल्याण करे बर साधु मन जग करत हे, अउ जग करत तेमे दोकहा सांप अपन जहर ल टपका देथे। कइसे? एला भोग लगही भगवान ला, ते पाप लगही। जहर ल थोरे भोग लगाबे। कइसे? अउ जहर ल भोग लगाबे, पाप लगही। अउ प्रसाद एक एक जम्मो डढ़ियारा खही, एको डढ़ियारा नी बांचे, बिना टिकट के ऊपर डहर चल दी। कइसे? ए डढ़ियारा मन एको झन नी बांचे भगवान। कइसे करंव एला मैं देखत? कोन जनी अगले जनम में का पाप करेंव, ते गिरगिट योनि धारण करे हों। अब ये जनम में पाप ल अउ देख के सहि गेंव, साधु मन ल नी बचाएंव, ते कोन जनी भगवान मोला अगले जनम में का जनम दिही। देख, हित अउ अनहित ल पशु पक्षी जानथे, हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अउ अनहित ल पशु पक्षी जानथे, लेकिन मानुष तन गुण के खदान हे, तब ले काकरो हित कर देने वाला बात नहीं, अनहित बात ल ज्यादा सोचथन। वो देखा फलाना झगरा होथे, ओकर बहू भागत हे, फांसी होय बर जात, अउ जान दे झूलन दे, एको झन कम होही कथे। रहा बसा देन, तोर झगरा ल समाप्त कर देन। वो दे गा फलाना छोकरा ह रेल में कटाय ल जात हे, हे नी? हव, हम देखेन भई, खल्लारी करा, हमन जात रहन कोलदा कीर्तन में, उधारी मोटरसाइकिल में जात रहन, इतवारी तिहार बर, हे नी? हव, 2-4 साल पहिली के घटना हे। अब जइसे जात हन, तब रेल में कटे रहय लइका ह, इच करा, ई करा, चरुदा मोड़ करा, अइसे कटे रहय, त वो बाल ह कोरे रहय नहीं चुंदी, ते खिदिर मिसिर नहीं हो रहय, अतका जल्दी कटे रहय वो भई। वो बाल ह नहीं बिखरे हे, ओकर जेंव तेंव कोरा हे, अउ कट के मुंडी फेंकाय रहय, सब झूमे रहय, त जहूं मन देखे, कहीं हो गे का कथे, मुड़ी पुजवन परे रहय, धड़ ह पता नहीं रहिसे, मुड़ी गिरे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल मरे के रद्दा अब्बड़ हे, जिए के रद्दा एके ठन हे ददा। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, त धर्म के काम में मन लगाना हे। काकरो अनहित हो जात हे, ओला हित कर देव। ओ हित अउ अनहित ला पशु पक्षी जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट सोचे लगे, हे भगवान, ये जहर ले दोकहा सांप ह गिरा देथे, अशुद्ध होगे प्रसाद, भोग लगही त पाप लगही, अउ साधु मन खाही, त एको साधु नी बांचे, ये सबो डढ़ियारा मर जही, कइसे करांव? अइसे कहिके ए सोचत हे, कोन जनी अगले जनम में का करम करे रे सांप, हे नी ते सांप जोनी में जनम धरे, अउ जहर ल टपका देथस, कइसे करांव? अब जहर टपकत हे, हे नी, टपकत हे, जहर ह टपकत हे खीर में। अउ एक घांव फों फों करत करत भई बइहा गे हे ना सांप, एक घांव फन ह नी परिस खांधी म गा, अउ नी परिस त सांप ह गिर गे उहां खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डबकत खीर में सांप ह गिरही त बांचही वो, खेड़हा चानी सही उसरा गे सलसल ले, ऐंठी मुर्री हो गे, जलेबी बरोबर हो गे वो। जलेबी के सांचा माचा नहीं, सांप ल मार के भून देबे नहीं, जलेबी असन हो जाथे वो। अब डबकत खीर में गिरही त बांचही सांप ह, सलसल ले उसना गे अउ तरी म रफ रफ ले बइठ गे। हत तोरे दोकहा सांप, जहर ल टपकाय टपकाय तहू टपक गे। एला देखत रहय गिरगिट। तब संत मन कथे, "अरे सूर्य अस्ताचल जात हे, दिन बुड़ जही, यज्ञ नारायण ल भोग लगाबो, जाव प्रसाद ले आव।" खीर बन गे? कथे, "हव महाराज, बन गे।" हे नी? तब दू झन पंडित अइन अउ उतारिन ओ खीर ल गा। ओमन नी जानत हे, इहां सांप गिरे हे, जहर टपके हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देख डारिस गिरगिट हा, हे भगवान, अगर एला लेगही अउ भोग लगही, पाप लगही। हाँ, सांप ह गिर गे हे, अशुद्ध हो गे हे, अशुद्ध ला थोरे भोजन ला, हाँ, भोग लगही भगवान ला। अब प्रसाद खाही त एको डढ़ियारा नी बांचे, कइसे करां? कहिके मन में चिंता हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरगिट कथे, हे भगवान, हे नी, ये साधु मन काबर मरे? ये साधु मन रही दुनिया के कल्याण करे। अब मैं गिरगिट ह का कर सकथों? तेकर ले ये साधु मन ल बचाए बर मोर प्राण ल दे देथों कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में ओ गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। वो ह प्राण गंवा दी, वो ह जान गंवा दी, ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। गिरगिट, हाँ, कूद गे गा डबकत खीर में। हाँ, ओतका बड़ सांप ह मर गे ते गिरगिट ह बांची गा। फड़फड़ा गे, गिरिस तेला देख डारिन पंडित मन। कथे, "अरे, ये तो ह टेटका गिर गे भइया।" कइसे? त एक झन अउ पंडित रहय ते कथे, "एक काम कर।" कइसे? "ते अउ मैं जानत हन, एक टेटका गिरे हे तेला, काड़ी म हेर अउ फेंक दे," कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काड़ी म अउ हेर अउ फेंक दे। तब तो कहे लग गे, पंडित रहय ते कथे, "हव, एला काड़ी म हेर के फेंक देबो तहने शुद्ध हो जही, एकर बकला ओदर गे हे ते।" कइसे? अब भोग लगही इसने? नी बने जी, कथे, "हाँ, त कइसे करबो?" चल महात्मा ल बताबो कहि खीर ल छोड़ दीन अउ दौड़िन महात्मा करा, "प्रणाम महाराज।" कथे, "अरे प्रसाद ल लाव रे भइया, भोग लगाबो।" कथे, "नी बने।" कइसे? टेटका गिर गे। "अरे भोजन बनात हो, देखना चाहिए ना।" कथे, "ऊपर ले गिर गे महाराज, अब का करां? प्रसाद नानत रहेन अउ टेटका गिर गे।" कहे लग गे, "अब जग ला कइसे समापन करन, काला भोग लगान, हे नी?" तब महात्मा कहे लगे, "एक काम करो, जग समापन करबो, सूर्य देवता अस्ताचल जात हे, तो तुलसी दल ले आव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं हे भोग लगाए बर घर में नहीं, त तुलसी त हावे। कइसे? उही ल भोग लगा दिन साधु मन। पावो पावो प्रभु जी प्रेमा प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो। उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो। दसों दिशा से आवो पवन सुता, प्रेमा प्रसादी पावो। पावो पावो पवन सुत, प्रेम प्रसादी पावो। भोग लगा दिन, यज्ञ समापन कर दिन। अब कहे लगे, काम करो, वो गिरगिट, हाँ, बड़ा धर्मयोनी हे, हाँ, जे हा, हाँ, खीर में गिर गे, यज्ञ करत रहिन, अयज्ञ हो गे, हाँ, पाप हो गे, पुण्य करत रहिन। तो एक काम करो, लो पत्ता म निकालो, अब ये खीर ल गंगा म विसर्जन कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन जाके खीर ल उलदिन गा, हे नी, ओमन का जाने में जहर गिरे रहिस कही। अउ तरी म दिखिन ते बड़े जान सांप ह रहा। तब महात्मा मन कहे लगे, बा, एमे सांप गिरे रहिस जी, वो गिरगिट हमर प्राण ल बचाए बर, हमन ल पाप से बचाए बर अपन प्राण ल दे दिन महाराज। वो खीर में बड़े जान सांप रहिस हे। कहे लगे, वो गिरगिट बड़ा धर्मयोनी हे, जे हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल आहुति दे दिन। अइसे किहिस नी, तब महात्मा कथे, देखो, हे नी, ये गिरगिट बड़ा धर्म, हाँ, धार्मिक जीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुण्यात्मा जीव हे, जे हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस। तब एक झन अउ पंडित रहा ते कहे लगे बड़े महात्मा ल, महाराज, जब अतका पन एला हित अउ अनहित के बारे में मालूम हे, त गिरगिट योनि काबर बनिस गा? अगले जनम में का रहिस तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े महात्मा रहा ते कथे, अगले जनम में का रहिस तेला सुनना चाहत हो? हाँ, बैठो, सुनाओ, मैं बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जय हो। जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। ब्राह्मण अत्याचारी। सांसों का तार कहीं टूट न जाए। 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 यहाँ न कोई है तेरा मेरा। यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जी को लूट न जाए। काल लुटेरा जी को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। प्रथम जनम में का रहिस हे, हे नी, एक पतिव्रता नारी, जात की ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पतिव्रता रहिस हे, लेकिन बाम्हन कइसे रहिस हे, हे नी, बाम्हन ह वेद पाठन नी जाने, कथा भागवत नी जाने, त बाम्हन कइसे रहिस ददा? नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। बाम्हन हो, वेद पुराण नी जाने वो। नंबर एक के जुआरी शराबी पर नारी गामी, अतक पन हरामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन पति पत्नी के सेवा करत रहा हे पत्नी, लेकिन ये आधा रात के मंद म उहाँ पी के आय गा। अब आबे करिस, "खोल, मर गई क्या?" हे नी, अउ खोले त भदा भद दे ओला। बम्हनीन रात दिन कहे, "महाराज, बाम्हन घर जनम धरे हो, वेद पुराण पढ़ते रात दिन मन में हो, ए, हमको वेद पुराण के बात मत सुनाना, भदा भद देगा, मार के मारे अरर दरर जाय बिचारी। अउ दूसरा मार खाथे, दूसरा ल कल्लई लागे गा। परोसिन मन वो बाम्हन टरे, त घर में आ जाय परोसिन मन, बाम्हन दई, ते काबर रथस या जरहा कर, ओ एको दिन मार के मारे मर जाबे ते। तोर मइके चल दे, कथे, नी जांव बहिनी, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के कइसे जांव? अइसे किहिस नी, तब गांव के मन कथे, एकरे बर कथन ते वाह, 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 सती नारी बनत हे। उसने हमर घर वाला उसने मारतिस नी, सुती तहन सील लोढ़ा ल ओकर थोथना म पटक देतेंव कहा। कई किसम के सोचइया हे, नहीं नी? हाँ, हम मार खाए बर आए हन कि ओला पोसे बर आए हन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर घर वाला उसने मारतिस, ते सुती ते लोढ़ा ल पटक देतेंव ओकर थोथना म। अइसे किहिस, अई, कइसे गोठियाथस बहिनी? पति देवता हे यार, हे नी? हाँ, भले ओकर मार में मैं मर जांव, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे। अउ रहे माता ते मन, एला मरन देवो, मार खान दे, एकरे बर कबे तो हमन ला सिखोथे। जा, जा, अइसे किहिन सब झन चल दीन। रात के पंडित, हाँ, फेर मारिस ओला गा। रात दिन मार के मारे दरर गे बिचारी। हाँ।